रिकॉर्डिंग स्टूडियो बदरजी बाजार। लॉकडाउन में घूमेला धाइल बाड़े, लॉकडाउन में घूमेला धाइल बाड़े। तमरले बावे दरोगा पियौ पिटाइल बाड़े, तमरले बावे पुलिसिया पियौ पिटाइल बाड़े। तमरले बावे दरोगा पियौ पिटाइल बाड़े, तमरले बावे पुलिसिया पियौ पिटाइल बाड़े। ए सखी नियम के कइले नई खनऊ होनु पालन, मरले बपीठिया पर पड़ल बाटे झालन। नियम के कइले नई खनई होनु पालन, मरले बपीठिया पर पड़ल बाटे झालन। ओहरे ला दर्द हरद चुना छापाइल बाटे, ओहरे ला दर्द हरद चुना छापाइल बाटे। तमरले बावे दरोगा पियौ पिटाइल बाड़े, तमरले बावे पुलिसिया पियौ पिटाइल बाड़े। तमरले बावे दरोगा पियौ पिटाइल बाड़े। ए सखी हो अजय पियौ नाही मनले कहल, राइटर रोहित देवरू मलडी टवल। अजय पियौ नाही मनले कहल, राइटर रोहित देवरू मलडी टवल। संगही में मुकेश थाना में बान्हाइल बाड़े, संगही में दीपक थाना में बान्हाइल बाड़े। तमरले बावे दरोगा पियौ पिटाइल बाड़े, तमरले बावे पुलिसिया पियौ पिटाइल बाड़े। तमरले बावे दरोगा पियौ पिटाइल बाड़े। सखी हो रिकॉर्डिंग स्टूडियो बदरजी बाजार।